अइसन नान नान हो गे मोनू। बड़े नइ करते बाबू। अब कइसे करबे? ये दार ददा तुंहर मन कन दुख सुख गोठियाए बर। हाँ, जब घर में लोग लइका आथे ना, बर बिहाव होथे, नान नान लोग लइका आथे, घर दुआर में रोना हंसना किलकारी मचथे, घर कतना सुंदर लगथे, सही बात हे ना? जइसे जइसे लइका मन बाढ़त जथे, अउ घर सुंदर लगत जथे। हाँ, बड़ा हंसी मजाक, मस्त आनंद मंगल। लेकिन जब उही लइका मन महतारी हो, बड़े बाढ़ गे, बेटा जात हे, 20-22 साल के होगे, तहन दाई ददा ल चिंता हो जाथे, मोर बेटा त कहीं गलत रास्ता में त नी जात हे, कहीं गलत संगत में त नी पड़ गे, अइसे के चिंता होथे। अउ जे घर में बेटी जात बाढ़ गे, तहन ओ घर में दाई ददा ल डबल चिंता हो जाथे। हे भगवान, ये दे हमर बेटी बाढ़ गे हे, अब एकर बर बिहाव करतेन, बने असन सगा आ जातिस, काकरो घर में कोई जगह में बिदा कर देतेन, एकर हाथ ला पीला कर देतेन, अइसे करके चिंता बाढ़थे। ओसने मोरो हालत हे दाई, कइसे करबे, एक झन बेटी हे, बाढ़े बेटी, अब बचपन ले ओकर दाई नइ रिहिसे, दोनों कोई बाप बेटी हवन, कइसनो करके अलवा जलवा बढ़ाए हों, अलवा जलवा पढ़ाए हों। अब एदे बर बिहाव करे के लइक होगे, सगा तो अब्बड़ अइस हमर घर, कइसे करबे, गरीब आदमी अन, रिश्ता ह जमबे नइ करे। त ये दे हफ्ता दिन पहिली नांदगांव म कमावत रहेन, जब पढ़त रहेन त अइसने रोजी मजदूरी, उही संगवारी हमर घर अइस अभी, ये दे 40 साल के उमर में, अउ मोर बेटी ल देखिस अउ पसंद करके चल दिस। मोरो घर बेटा हे यार, अतेक दिन ले संगवारी रहेन, अब समधी बनबो का? मैं केहेंव, बन जाबो रे बाबा, काबर नी बनबो, अपन बेटा ल भेजबे एक आध दिन कहिके। त ये दे अपन बेटा ल भेजत हे आज, अउ मोरो कन ये फोन वोन के ये नइ हे ना, ओकरो कन नइ हे। सरपंच कन आय रिहिस सोर खबर ह, सगा आत हे बेटी ल देखे बर कहिके। बस में आत हे किहिस, जान दे ददा, बस स्टैंड तीर कोई सगा वगा उतरही नांदगांव के ते। अउ तहू मन देखे रहू बाबू हो, कोई नांदगांव के सगा आही ना, हमरे घर तीर भेजहू सीधा, मैं जात हूँ बस स्टैंड तीर। आओ। ओहो, आत ले लस खा गेंव मैं, इहाँ कतिक दूर हवे ले बता भला। हमरो घर ददा ला मोर बर टूरी देखना रहितिस, ततिक दूर देखिस होही। तीर तार में देखे रहतिस, ततिक दूर देखते। अब आए बर तो आ गेंव। हाँ, रहा, ददा हा पता लिख के दे हे, काकर घर जाना हे कहिके। या, हे प्रभु, हे हरि राम, कैसे पूरा बोरो चोरो हो गया प्रभु? या, हे अदे हो गेला। अता पता लिख के दे रहिसे, तहू ह गंवा गे। आ त शंभू भैया ल घलो अमराव। त उहू ही गाँव के नाम बताइस, घर के नाम का बताइस, सुरता च भुला गे साले। अब कोन ला पूछों, काकर घर जाओं, समझ या। एदे सियान ह दिखत हे कजान, इही ल बोला। अगे, ए सियान। जे, ए रहे। आता, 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 आता। का बाबू, मोला बुलाएस? हाँ, हाँ। हाँ, हाँ। का इही गाँव में रथो आप मन? हाँ, इंचे रहिथो। हाँ, हाँ। हाँ, हाँ, बता। अरे, मैं भारी बड़े समस्या में पड़ गेंव जी। अब देख ददा, हम सियान आदमी। हाँ, हाँ। हमार समस्या ल तोर समझाए के लायक होइस, हम समझा लेबो। हाँ, हाँ। अउ बाकी ला तुमन जवान आदमी का एक से एक समस्या रहिथे। हाँ, हाँ, हाँ। हमर लइक होही त बनाए कोशिश करबो। बता, बता। अच्छा, एक आध हफ्ता पहिली, मतलब दू चार दिन पहिली से कोई लड़की देखइया रिहिस का? हमर गांव में? हाँ, हाँ, हाँ। मैं खोजत हूँ, तिही हरे का जी। अच्छा, दू चार दिन पहिली? हाँ, हाँ, दू चार दिन पहिली। चार पाँच दिन, हफ्ता हाँ, हाँ, दिन? हफ्ता दिन। अच्छा, अच्छा, दू झन आय रिहिस का? हाँ, बस, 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 दू झन, दू झन। एक लंबू, हाँ, हाँ, लंबू, एक लंबू। बठवा। हाँ, हाँ, बठवा, बठवा। अउ बठवा चंदवा रिहिस। हाँ, अउ चंदवा रिहिस ते अंदाजा घलो होबे, ओकर मुड़ी में दुए चार ठक चुंदी रिहिस होही। तो मैं तो चुंदी गिनइया थों जी। भाई, अतिक बतात हस बहरिया के, तो महूँ बतात हँव। चंदवा रिहिस रे दादा, लेकिन हाँ, हाँ। चुंदी मुड़ी ल नी गिने नो। आय रिहिस हे? आय रिहिस हे। अरे, अरे। ओ, आय रिहिस, आय। या, या। ते कइसे टप टप जमा देस? वाह, अब मोर पता मिल गे, कहीं खुशी नहीं होगे का? कइसे जी? आय रिहिस केहेस त जी। अच्छा, सगा मन? हाँ, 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 हाँ। अरे, काला बताबे बाबू। हाँ, हाँ। वो जो सगा हे ना, हाँ। वो मन तो हमरे घर आय रिहिस गा। काकर घर? हमरे घर आय रिहिस, उही सगा ला देखत मैं आज बस। तोरे घर आय रिहिस हे? हाँ। कहाँ हे, नहीं दिखत सगा। अबे दूसरइया बार हे। हाँ, हाँ। अरे कहीं बताबे दादा, टप टप अरे जमाई भाई, वो जो लंबू रिहिस ना, हाँ। ते मोर दादा हे। लंबू हा? मोर दादा हे। अउ चंदवा हा? मोर बड़ा दादा हे। अरे मोरे बर तो देखे ला आय रिहिस जी लड़की जी। तोरे बर हे जी? हाँ। कइसे मितान नी बता रिहिस भाई, हमर लइका वो लंगड़ा खोरवा हे, अइसे कहिके। हाँ भाई। हमन जानबूझ के खोरवा लंगड़ा हो हन रे, खोरवा लंगड़ा बोलत हस। देख बाबू, मोर घर एक कन वो बचपन से हमन ना, वो बचपन का बोलन? हाँ, हाँ। आठवीं नौवीं पढ़त रहेन, हाँ, आठवीं हाँ। नौवीं भी नहीं कहा। हाँ। वो टाइम में अलग रहा। हाँ। तब से हमन कमा खात रहेन, ओकर संग रोजी मजदूरी करत रहेन। हाँ, हाँ। अब तो हम देखेच नहीं हन जी तोला। अरे भाई, त ते उही ल बोल सकथस, त खोरवा लंगड़ा बोलबे डायरेक्ट, त कइसे नहीं लगही? नहीं चिन्हबो त कइसे जी, हमर घर सगा आथस। हाँ, हाँ। हमला सोचे ल पड़थे दादा। हाँ। कइसे पतियाओं भाई मैं भी, हाँ। हाँ, हाँ। अच्छा, ते ओकर बेटा कहाथस ना? हाँ। आय रिहिस तेकर। हाँ, हाँ। का नाम हे तोर? मोर? हाँ। गणेश। गणेश? हाँ। अउ तोर दाई के? पार्वती का। अउ तोर ददा के? शंकर। या, बिल्कुल हे नांदगांव वाले महादेव। हाँ, महादेव परिवार। महादेव परिवार। हाँ, हाँ, ले, ले, ले। हाँ। एक काम करथन। हाँ। आज बेरा बड़ होगे, घरे तीन गोठियाबो। घर ना जाबो? अब्बड़ जान के खड़े हों, तोला देखत में। वाह, त महूँ भुला गे हों, त कइसे कर देंव? चल, चल। चल ले घर, त घर। देखाबे घर ल त। हाँ। ए दे, इही हरे दादा, अलवा जलवा हमर गरीब गुंडा के घर। हाँ, हाँ। आप मन गुंडा हरो? वाह। गरीब आदमी घर गा, अलवा जलवा चिरहा फाटल लगा दे। कइसे बोलन जी, गुंडा के तब डर के मारे। बोल चाल के भाषा में बोले जाथे का? हाँ, हाँ। गरीब आदमी, गरीब गुंडा घर अइसे कहिथे। भारी सजा हो जी। काला सजाने त भोंगरा भोंगरा लगा दे हे। बने छा देबे कहे रहों त। सही बात हे, बने लगाना चाहिए, सिलाब ढंग से नहीं ढलाए हो। हाँ। राड ह दिखत चुत्ता, है नी? हाँ, हाँ, ये लाइट वाला मोला हे कि लगाओ? नहीं दादा, का? ये दे आघू में लक्ष्मी मड़ाथन। हाँ, हाँ। तो सब मोहल्ला वाले मन, समिति वाले मन, हाँ, हाँ। लक्ष्मी संगठन वाले मन, हाँ। ये जो बगल में लक्ष्मी मड़ा हे, तो मोरो घर कन लाइट ला लगा दे, चौक हाँ, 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 बढ़िया हे, हाँ। हाँ, ये थी ना। हाँ। आय में कहीं तकलीफ नहीं होइस होही? का कहे हो सियान? आय में कहीं तकलीफ तो नहीं होइस होही, कहों गा? देख रे भाई। हाँ। मोला आय में कोई तकलीफ नहीं होइस हे। अब मोर आय से कोई तकलीफ होही तो मन जाने भाई। अब देख। अच्छा। है नहीं? हाँ, हाँ, ऐसे है। ले, ठीक है। त ओ दे लगान दे गा कनी। हाँ, टावर। तुंहर गाँव के? हैं? तुंहर गाँव? हाँ, अभी, अभी आ हे। बने हे, बने हे लइका मन ह। बघवा का दाढ़ी बढ़ा दे रहे हो। बता। ए, फैशन, फैशन हे कि ये नहीं कहा कि रोकवाए बर पैसा नहीं है कहिके। हाँ, हाँ, हाँ। फैशन हे कहि देथे। हाँ, हाँ। ता बने बने घर तरफ? वाह, सब बढ़िया हे जी। सब बढ़िया? हाँ। हाँ, बढ़िया, कुशल मंगल। हाँ, सब एकदम कुशल मंगल से। हाँ, हाँ, हाँ। त का करत तोर दाई ह? या। ले भला। अभी रिश्ता ह तय नइ होय हे, हमर दाई पूछबे जी। अरे दादा, आजकल हर चीज में महिला ला आघू लात हे। हाँ। महिला मन ला सम्मान मिलत हे। हाँ। तेकर सेती तोर दाई ल पूछे हों मैं ह। अच्छा, अइसे का न हो, डायरेक्ट रिश्ता तय नइ होय, हमर तोर दाई का करत हे कहा? ओहो, हमर दाई ह, मैं इहाँ आए बर निकलेंव ना, त वो ह 500 अउ 200 के नोट ला टुकनी में रख के बंडल बनात रहिस हे, रबर लगात रहिस हे। अरे दादा रे, अतेक बड़े हमर घर इहाँ संदूक में रखे बर रुपया पैसा नइ हे, टुकनी में जोरत हे दादा। अतेक पैसा हे तुँहर घर, टुकनी में बंडल बनात हो। वाह, कइसन पैसा कहत हो? पैसा मतलब पैसा होता है। अरे भाई, हमर घर दाई ह स्कूल के आघू म चना मुर्रा बेचथे, त इनामी वाले पैसा नइ हे, नकली नोट गा, त उही ला फंसथे तेला 500, 200 के नोट ला अइसे रबर लगा के बनात रहिस लइका मन के छुट्टी होय के पहिली। हम दंदर गे रहेन, वो आदर कर, लइका खिलौना वाले। हाँ, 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 हाँ। ले बढ़िया हे। तोर दादा का करत हे? मैं उन मितान हे। हमर दादा, हाँ, हाँ। जइसे मैं घर ले निकलेंव, हाँ, हाँ। एकदम सूट बूट पहिन के फार्म हाउस डहन जात रहिस हे। कामे? Farm house. कतेक बड़ हे जी? 25-30 एकड़ के फार्म हाउस हे। अतेक तरक्की कर डालिस गा? 25-30 एकड़ के वहाँ दे फार्म हाउस हवे कहिथे त लाखों रुपया के आवक होत ही महीना में तुँहर घर लाखों। कहाँ लाखों रुपया के आवक हो जाही? त 30-30 एकड़ फार्म हाउस। त 30 एकड़ के फार्म हाउस दाऊ घर के। हमर दादा हो चपरासी के नौकरी करथे, 3000 रुपया मिलथे। सीधा सीधा नइ गोठियास, बाड़ी राखे बर गे रिहिस कहिके। अरे भाई, त ओला फार्म हाउस कथे दाऊ मन, त हमू बोल देन। ओहो। देख गणेश, हाँ। तोर दादा आय रिहिस एक कनी। हाँ। अब मोर बेटी ल देखिस, जादा हमन गोठियाबे नइ करेन भाई। हाँ, हाँ। मोर का पुराना पहचान हे। हाँ। मोर बेटी ल देखिस, 500 रुपया धराइस अउ रिश्ता पक्का करके चल दे हे। 500 रुपया धराए? हाँ, हाँ, हाँ। अरे बाप रे। हाँ। अब मोला कहे हे, हाँ, हाँ। मैं जादा बेटी ल कहीं पूछों नहीं, मैं देखेंव त पसंद आ गे। मोर बेटा आही तोर बेटी ल देखे बर, त जो पूछना रही तेला पूछ लेबे। हाँ, हाँ। महूँ बेटी के बाप हरों। हाँ, सही बात हे। त पूछ लेथों। हाँ, हाँ। का पढ़े हस गणेश? मैं? हाँ। फाइनल कर दे हँव साले ला। फाइनल? हाँ। हो गए, आजकल तो सब फाइनल कर करके बइठे हे। का में फाइनल करे हस? अब शनिवार के 12 बजे गेंव स्कूल, लइका मन आत रहय, मैं कथों, "कहाँ जात हो जी?" कथे, "आज के दिन तो सुबेरे स्कूल लगथे, बिहनिया ले छुट्टी होगे," किहिस। दूसरइया दिन बासी पेज धर के बिहनिया ले बइठ गेंव। 4 बज गे, ना मास्टर के पता, न लइका के पता। तेकर ले फाइनल कर देंव साले टार कहिके। या, इतवार के दिन कोन आही त पढ़ाय ला जी? ये हमर गलती थोरे हे भाई। कइसे कहा ना? त ओहू दिन के पेमेंट मिलत होही का ओमन ला? ओह, मतलब ते पढ़ेच नइ हव कहा ना गा? त भाई धंधा पानी वाले बिजनेसमैन आदमी कहाँ पढ़े लिखे में ध्यान देबो जी? अच्छा, बिजनेसमैन हे? का जी? का बिजनेस हे बाबू? अरे कुकरी फार्म के हमर धंधा। ओहो, भारी सोना धंधा चुने हस गा। का जी? हाँ, आजकल गांव गांव देखथन दादा। हाँ, हाँ, हाँ। हमू वो हाट बाजार जाथन। हाँ। वो अमारी भाजी एक पाव बाच जही। हाँ। लेकिन वो अतना कन आधा पाव कुकरी नइ बाचे। हाँ, हाँ। अतना चलथे वो। हाँ, भारी चलथे वो। भारी कमई हे। हाँ। कहाँ भारी कमई, अभी भारी नुकसान में हे। का नुकसान हे तेमे ओमे? कइसन वाले फार्म कहत हस ते? फार्म का बड़े बड़े कुकरी रहिथे, अइसे घेराय रहिथे। वइसन वाले फार्म नो हे सियान मोर। अउ कइसन फार्म होथे गा? मोर वो टुकनी में ढाके वाले फार्म हे। ये कौन सा नया फार्म हरे? अरे भाई, आजकल वो आथे नहीं, 10 के तीन ठोक देथे, कलर में पोतारथे, पोई पोई, चिया। अच्छा। हाँ। ओ, से टुकनी में बोहक घूमत रहिथे। हाँ, केस के बल घलो देथे। हाँ, रंगीन रंगीन। हाँ, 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 बस, बस। ओला कइसे कर? ओला लाथों अउ टुकनी में ढाक के बढ़ाथों, वो बेचथों। अरे, तभो फायदा होत होही। फायदा होथे। हाँ। लेकिन ये दे, नवरात्रि समय। हाँ। जइसे नवरात्रि मनाइस त मैं जान रहा, नवरात्रि में बो डरे हँव ओला। हाँ। 20 के छे ठोक लाएँव गा। ओ दे। नवरात्रि में कोई नइ खाय। हाँ। कुकुर बिलाई घलो नइ खाय। हाँ, बाढ़ अइसे कहिके गा, बाढ़ जही कहिके। हाँ, हाँ। अउ पहिली दिन लात बने ढाकेंव, बने खाइस पीस। दूसरा दिन सुध भुला गेंव ओमन ला ढाके बर। ओहो। पांच ठक ला बिलई लेग गे साले। हाँ। अउ एक ठक बांचबे करिस तेला हमर का दादा भूंज के खा गे। भारी नुकसान में चलत हे। टुकना खाली पड़ गे। का? खेती खार बोथन तब जीवन यापन चलत हे। अच्छा, खेती खार हे? हाँ जी। हमर घर आधा एकड़ खेत वाले हरन। तुंहर घर कतना? 3 एकड़। 3 एकड़ खेत? हाँ जी। मोला रिश्ता मंजूर हे गा, मोला बताय भी 3-3 एकड़ खेत हे कहिके। हाँ। तोर घर में मोर बेटी जाही, खाही, कमाही, मजा करही ले। चल, मंदिर में कोई बइहल बुलाथन पुजारी ला अउ रिश्ता विश्ता तय कर लेथन। अभी तोर बेटी हमर घर जाही त कहाँ खाही अउ कमाही? तो 3-3 एकड़ खेत में तो 2.5 एकड़ तो भर्री भाठा हे, आधा एकड़ में बोत खात हन, उही में जीवन अपन चलत हे। या, तो सीधा सीधा कहा ना, आधा एकड़ बस में हावे कहिके। तो भाई गिनती में हे त ना 3 एकड़ हे। आधा एकड़ डबल फसल हे। वाह, दू दू ठक बोर। वाह, दरे दू दू ठक बोर मतलब गल्ला पानी। कहाँ ल गल्ला पानी? उहाँ भांय भांय धुर्रा उड़त हे। एक ठक में खरदरहा, एक ठक में चिखला। पड़ोसी घर ले पानी मांगत हन, तब धान ले दे पाकथे। ओहो, ओहो, चल, कुछु नहीं हो, 3 एकड़ तो खेत हे। हाँ, हाँ। गरू गाय कतना कन हे? 11 भैंसी। 11 भैंसी? हाँ जी। इही ल पहिली नहीं बतास गा। 11 भैंसी मतलब दूध डेयरी वाले बात हो गे। हाँ, बड़ा दिन में वो कइयो लीटर दूध होवत होही तुंहर घर में। मोर बेटी तोर घर जाही, दूधे खाही, दूधे अचोही, बात खतम, रिश्ता तय, मोर तीर ले ले। हाँ। अभी तुंहर घर बेटी जाही, कहाँ ल दूधे खाही, दूधे अचो डारही? 11-11 ठोक भैंसी जी। त 10 ठक त मरे के लइक हो गे हे। या। एक ठक दुहात हे, उहू म राउत भाई आथे, चार कप दुहथे, दू कप ल अपन लेग जथे, दू कप ल हमला देथे। दोनों बाप बेटा पियत हन तब जियत हन। ओहो। ले बता। मोर बेटी जाही त ये करही, मोर बेटी जाही त वो, तोर बेटी का करथे तेला त बता। ये दे। मोर बेटी ल तोर बाप ह देख के गे हो। हाँ, हाँ। कमई ल गा। हाँ। कमाल देखा तो हा। अरे बाप। एक कनी काइस कमई ल देखिस ना दंदार गे। अरे। हमर गांव के ये काल ये समिति वाले ल पूछ ले, लक्ष्मी समिति वाले ल। कैसे हो गे? हाँ। हाँ, हाँ। इतना खाना बनाथे। हाँ। हमर गांव में चार पांच ठो चौक हावे। हाँ, हाँ। अउ चारों पांचों चौक में ना नवरात्रि में हाँ। दुर्गा माता माढ़थे। तेला तुंहर बेटी बोहे रथे। मोर बेटी काबर बोही जी? त माढ़थे तक हे। आखिरी के दिन उहाँ भंडारा होथे। हाँ, होथे ना, हमरो डाहन होथे। तो भंडारा ला पूरा मोर बेटी रांधथे। अरे बाप रे। ये दे अभी लक्ष्मी माढ़े हे। हाँ, हाँ। फेर भंडारा होही। हाँ। फेर रांधही वो। अतिक कमैया। भारी कमैया। बस, बस, मोर घर में इसने कमैया चाहिए गा, जे मोर घर ला संवार सके। तोर 3 एकड़ खेत। हाँ, हाँ। भर्री भाटा हे ना? हाँ। एक महीना नहीं लगे, ओला पूरा भूमि सुधार कर दिही। ऐसे का? हाँ। ओहो। भारी कमैया लइका। अतिक कमाथे कथस, का नाम हे तुंहर बेटी के? बिजली। ओहो, बिजली। हमार घर बिजली नहीं तो होल्डर फोल्डर कटउत के का काम? चुत्तल पुदक दूँ सारे में। वाह। अरे कमा के नाम हाँ, रोशन नाम करही से कथे नहीं का? हाँ गा, हाँ, कमैया। ता बिजली घर में हावे? हावे दादा। हाँ। तोला आथे कहिके बताइस ना। हाँ, हाँ। तो अउ जात रहिस ओ हा। हाँ। लक्ष्मी माढ़े ते दिन में। हाँ। रुक, सगा आथे कहिके। हाँ। हाँ, हाँ, हावे। हावे, हावे। हावे, हावे। बलान, बलान तो। मोला अतिक कमाथे कथे देखे चला भात हे। हाँ, हाँ, हाँ। जल्दी बला, जल्दी। हाँ। अब वहू टूरी हा। हाँ। हाँ, भीतरी में होही चिल्लाथों। हाँ, ले, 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 बला, बला। ए नोनी, ये देख बार में सुने नहीं थी तो रोना हे। हाँ। कर हाथ धुरिया का बखरी हे। अब बखरी धुरिया गा, बोरिंग में जा रहिथे। हाँ, अच्छा, हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ। ए बेटी बिजली। हाँ बाबू। ओहो, कतेक धूर में चल दे हस वो। कहाँ हस ते में? बूता करत हँव बाबू। बूता करत हस? हाँ। एक काम कर, हमर घर सगा हे ते लोटा में पानी धर के दौड़त दौड़त आ। हाँ। जल्दी आ, देरी मत करबे, जल्दी आ। आत हँव। हाँ, हाँ। छलकात हे, छलकात नहीं डालिस के हो। हैं? दौड़ा। हाँ नोनी, कैसे करबे तोर आवाज हला वो? ये नी छलके हे, नी छलके हे। बाँचे हे ना? बाँचे हे, बाँचे हे। एक काम कर, एल धर। अउ सगा आहे ना, तेल पानी ल देबे, ओकर दूनों गोड़ के पाँव परबे ना। कहाँ हे बाबू सगा? या, ये तो बैग ला रखे के देती। वाह रे, बाड़ी तीन चल दे ले, देख। वो बाड़ी तीन हावे तेल देबे, लोटा के पानी ला, ओकर दोनों गोड़ के पाँव परबे, जा। हाँ। दौड़ के जा। ए, काय गए? परेस नोनी, दोनों गोड़ के परेस। ओहो, ए देम गोठिया हो। हे दादा। दू बार ले परेस। हाँ। हाँ। दाई। ए तीन आ तो। हे दादा। ले दे परान बचिस बाबा। गणेश। हाँ। या। ते कैसे दम झचका सा दो बार करा थक गया जी। झचका झचका था। हाँ। काकर घर के मटिया मरी मसाले तेल हमर घर पे। ये दे। मरी मसाने कइथे हमर घर में। एती ना, एती ना। का होगे तेमे? ए, ये काय हे? या। ये। ये हा? हाँ। एला के हे? हाँ। अरे, यही तो बिजली हे का? ये कोन के हे? बिजली। ये बिजली हे? हाँ। ये तो बगैर ट्रांसफार्मर के खुदे हालत हे। ओ। कोन हे बाबू? जब लफर लफर मारत हे। ए हा, दू दिन पहिली, हफ्ता दिन पहिली सगा आय रिहिस नहीं हमर घर। तोला देखे बर वो? हाँ, आय रिहिस हे। 500 रुपया धराय रिहिस हे। हाँ। ओकरे बेटा हे वो, तोर सन बिहाव करहूँ कि का हे? बिहाव करहूँ कहिथे? हाँ, हाँ। वाह बाबू, हम खोरवा लंगड़ा सन बिहाव नी करन गा। ले भला बता, मैं खैर विकलांग हों, तिहा सोझ भाई खड़े हों। अपन ल नी देखत हे, माने जो तिहा कहीं नी बोलत हों, ले बता। हम किसनो रहन ना, हम अपन जगह बने हन ना बाबू। हाव बेटी, बने हस वो। का होगे नोनी? का होगे जी? का होगे कथस? हाँ। आते साथे खोरवा लंगड़ा कहि दे। वाह। अहू खोरवा लंगड़ा कहात ते मैं खोरवा जानबूझ के खोरवा लंगड़ा हों, ले बता। ओहो। कहीं इही हरे दादा। इही हरे? हाँ, हाँ, हाँ। जे हा वो भंडारा में खाना बनाथे कहत रहे। हाव, हाव, इही हरे। का इही पूछ ले तो का मैं हा? सीधा सीधा इही है नी? पूछ जो बात हे तेला। हाँ, हाँ। हाँ। कस बिजली, तोला तोर ददा ह भारी बूता काम करथे कथे वो। हाँ। का का काम करथस वो? हम तो सब बूता काम कर डरथन। हमर बाबू हमला सब बूता काम सिखाए हे ना बाबू? हाँ बेटी। तोला भंडारा म घलो रांधथे कथे वो। हाँ, अभी नहीं। हाँ, हाँ। हमर गांव नवरात्रि बर। हाँ। अब फेर अभी मातर होही नहीं। हाँ, हाँ। त ना गांव भर के मन नहीं, हाँ। बिजली ल बुलाथे भंडारा रांधे बर, अउ सब कोई नहीं चाट चाट के खाथे ना बाबू। हाँ बेटी, अभी तो ठंडा बखत होही वो लक्ष्मी माड़े त। हाँ। हाँ। अरे बाप रे, कस बिजली, एक झन बनाथस वो? अकेल्ला बना देथन। हाँ। त कस बिजली, हाँ। भंडारा म या बड़े बड़े गंजी, रहिथे। या बड़े बड़े कढ़ाई। अउ कोई अइसे खोवत रहिबे, खोवत रहिबे, भसड़ंग ले कढ़ाई में निक जाबे नी, आलू बरोबर उसना के निकलबे। देख ना बाबू। अरे बनाथे दादा, पूछ ले गांव वाले जाके ते हा। इहीच बनाथे सबो खाना पीना ला। अच्छा, ये मन खाए तेकर सेती भारी हाँसत हे एकदम, हाँसी नहीं है नी? काबर एकर हाथ के हाँ, खाना हे। हाँ। चल रे भाई, जब अतिक झन मन कहाथे, तहूँ मन सियान हो बोलत हो। हाँ। चल मान लेथों मैं। अउ का काम करथस बिजली? अउ ना, हाँ। हमर गांव म दू ठन स्कूल हे। हाँ, हाँ। जतना पढ़इया लइका हे नहीं, हाँ, हाँ। ते मन मोरेच कर स्कूल ड्रेस सिलाथे ना बाबू। हाँ बेटी। भारी फास्ट सिलत होबे बिजली तें तो। हाँ। त कस बिजली, मशीन ऊपर तें चढ़ के सिलथस ते मशीन तोर ऊपर चढ़ जथे। कइसे उटपुटांग गोठियाथस गा? का स्पीड के हिसाब से पूछत हों मैं। अरे मोर बाप, तुंहर गांव में एकाध झन टेलर मास्टर होही। हाँ, हवे योगेश। ओला धर के ला। हाँ, हाँ। ओला पैडल मरवाव, एला पैडल मरवा ले। कोन जल्दी सिलथे तेला। तभे हरे कपड़ा उपड़ा देबे योगेश ले, नहीं त का हफ्ता लगा देथे, नहीं देवय। ये 2 घंटा में चार जोड़ी फेंक दिस। अइसे का? हाँ। हाँ, का स्पीड के हिसाब से सिल देथों ये। सिलथे दादा। चल रे भाई, यहू पतियाएच के ले। अउ का काम करथस बिजली? अउ ना? हाँ। हमर घर आधा एकड़ खेत हे। हाँ। बताइस बाबू का? हाँ, बताए हो तो, बताइस ना। बताइस ना? हाँ, हाँ। हमन नहीं। हाँ। कभू ट्रैक्टर वैक्टर नहीं लेगन। काबर परिया परे हो? वाह। का? हम सब ला अकेला बता देथन ना बाबू। हाँ बेटी। बस, बस, ये पतियाए के लइक। तुमन पूरा गांव भर के मन झूठ बोलही, नी मता के तिहल पतियाहूं मैं। कइसे जी? काबर एकर स्पीड के हिसाब से मतई देत होही ये। अली ते एकाध कर ना, काकरो घर ना, एकाध करेट टमाटर होही, ला दे 5 मिनट में अइसे पूरा चटनी बना के पूरा गांव भर ला खवा दिही। एला पतियाथों मैं। कमाथे दादा, हाँ। सब बुता ल करथे हा। त कस बिजली, अतिक कमाथस धमाथस वो। का पढ़े हस वो? मैं हा? हाँ, हाँ। पादो। पादो? वाह, ले, कइसे उल्टा सुनथस तें हा? तेहिच किहिस जी पादो कहिके। अरे पाठ 2 हरे वो हा। पाठ 2? हाँ, पाठ 2। अब देख भाई, तुमन ए लइका के बाप हरो। हाँ। बोली भाखा ल तुमन जादा समझहू, बचपन से पाले हव त गा। हाँ, हाँ। हमला समझत देरी लगही। अब पाठ 2 कि त पाठ 2 कि समझ ही नहीं आइस मोला। सुने में फरक होही। हाँ, हाँ, मैं 2 दिन होगे नहाए नहीं हों, कइसे नहीं सुनाई साला। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ। त कस बिजली, सब बूता काम ल दाईच घर करबे, त हमरो घर जाबे त बने कमाबे नहीं वो। काबर नहीं करबो? कमाबे ना? अब मान लो बिजली, मैं हा कोनो ढाल ले कमा धमा थके मांजे आए हूँ, त तें मोर गोड़ हाथ ला चपकबे नहीं वो। ये थी ना। चुप, रोगहा। ये ले, ले। ए, बिगतर के। ए, ए, दिना गणेश, आ तो, आ तो, आ तो। ए, आ तो। अरे, आ तो मोर बाप, आ तो। आ, ए दिना। तें काबर भागत हस? का होगे तेमे? ये बखानथे हो। कहाँ बखानिस तेमे? अभी बखानिस हे। अरे, नी बखानिस मोर बाप, कहीं नी किहिस हो तोला। किहिस ला जी। का किहिस तेमे? चुप, रोगहा, अइसे कहिके। ओहो, कइसे समझाओं अब तोला गणेश? अब मैं ओकर बाप खड़े होए म। हाँ, हाँ। बाजू में। हाँ। अउ तें कहिबे गोड़ हाथ ला चपकबे नहीं बिजली। ओ शरमा के रोगहा नहीं किहिस। हाँ। हव गा, अइसे किहिस ओ हा। हव गा किहिस। हव गा किहिस, ओ सुने म फरक खाथे गा। मैं वो रोगहा किहिस ते रहन दे अइसे कहाथे। देख भाई, हाँ। मोला जो पूछना हे एकर से, हाँ। पूछ डरे हूँ। अउ कहीं एला पूछना होही ते। ए नोनी, हाँ। अब वो तो पूछ डालों कहाथे। हाँ। तहूँ ल कहीं पूछना हे का? अब देख भाई, बर बिहाव तो करना हे, रिश्ता जम जइथे। पहली बात ह बने बने हो जाए सबके, है ना? तो कहीं पूछना होही ते ले पूछ ले बेटी तहूँ। सब ला बोल दे बाबू। अब बोल ना बेटी, का बोलना हे तेला बोल ना वो। तो सब ला बता देथों ना। हाँ, बता दे, बता दे। मोर नहीं। हाँ। नहीं, पहले ना, मैं नहीं। हाँ। आलू साग ला नहीं खाओं। काला नहीं खास? आलू साग ला बिल्कुल नहीं खाओं। त कस बिजली, हमर घर दादा मोर बिहाव करहूँ कहिके, ओ 2 कट्टा आलू लेके तो मैं खाहूँ के तोर बबा खाही? वाह। मोर बबा कार खाही, तें खाबे तोर बबा खाही। कुकरी खात होबे ना बिजली? हाँ। ये तई। हमर बाबू नहीं, हाँ। इतवार के इतवार ना, हाँ। 1 किलो कुकरी लाथे। हमन सांझ कन में सफाचट कर देथन ना बाबू। हाँ बेटी, खा देथन वो। खातेच होही बाबा। मोर दलिया वाले फारम नी बाँची तइसे लगथे। या। काबर? ओ पोई अउ चिया ल त मोर ददा भूंज के खा जथे। एक आध दिन कहीं साग नइ हे, लाबे जी कहिके भुला गेंव, 1.5 किलो हे, मुसेट डारही। ओहो गणेश, अरे दादा, ते कहिबे, ते लाबे तब रांधही गा, अइसे नहीं कि वो जिंदा कुकरी ल मार दिही। अरे नहीं, सब्जी कोन मुसेट डारही बाबा, फारम बंद। अब कइसे गोठियाओं तोरो सन ले? अउ कहीं बात हे बिजली? अउ ना। हाँ। मोर ना सुसु मुसु कार्ड बने हे। ए सियान, ये तुम्हर गाँव मुसवा कार्ड घलो बनथे? हैं? मुसवा कार्ड। का कहे नोनी? सुसु मुसु कार्ड हे बाबू। ओ तोल मैं मारी दूँ एक आध बेटी ना। काय? नोनी, वो सुसु मुसु कार्ड, शिशु कार्ड होथे, लोग लइका होथे तब बनथे वो। अभी नहीं बने ना। अरे बर बिहाव होही तब तो। ए, वो दूसरा ल मार, दूसरा वाले ल। दूसरा वाले? हाँ, दूसरा वाले ला। मोर नहीं। हाँ। बेशरम कार्ड घलो नहीं बने हे। ओहो, बेशरम कार्ड नहीं कहे वो। ता? श्रम कार्ड अइसे कथे। हाँ, शरम कार्ड हो। ओ, हाँ, शरम नहीं का, श्रम कार्ड से। हाँ, उसने कार्ड हो। हाँ, नहीं बने हे, शरम वाले कार्ड नहीं बने, शरम वाले हे। हाँ, हाँ, बनवा लेबे ते, हाँ। ते मोर बेशरम बर रखे, शरम कार्ड। अरे मोर दादा। ये मोर ठेका हे वा। तोर घर में जाही मोर बेटी हा। हाँ। तभी मोर, ये में का पिता के नाम लिखा देथे, मोर नाम लिखा जाही। हाँ, हाँ। वो तोर घर में जाही त शरम वाले में तोर नहीं लिखाही गा। हाँ। पति के नाम हे। अच्छा, हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ, ओकरे सेती बचा के हाँ, ठीक। हाँ। अउ कहीं बात हे ले भाई, ओला बनवा लेबो जाबो त। रुक जा। बाबू। हाँ बेटी, ले बता। जब ले आए नहीं, हाँ। तब ले वो टोपी लगाही गा, हाँ। चंदवा अंदवा होही गा। चंदवा होही कस का? कइसे करों ता? निकलवा ना गो। ओहो, ये टूरी मोला ना। रुक जा, एती ना। ए गणेश। हाँ। अब वो हे ना, हाँ। पूछ तो डाले हे, हाँ। हे ना? अब अतना जान के आज ते हम ओर कन ले आधा घंटा हो गे। हाँ। हम पछीना पछीना हो गेन दादा। सही बात। अब देखो, हाँ, सब चुंदी मुड़ी ल पूरा तो रहे, ये पछीना निकलत हो दे, पोंछ बने। हाँ, हाँ। चुंदी झर्रा। बने हे बाबू। बने हे ना? हाँ। सुन ना बाबू। हाँ। तसमा ल घलो निकलवा ना गा, कनवा होही ता। हे भगवान। ये देखो तो। ये दे, अब टोपी ल एती सुखो देहा त आँखी में तो सब हो जाही, हमर निकलत हे वो दे। चश्मा ल पोंछ ना का, धुर्रा माटी हो गे हे। हाँ, हाँ, सही बात। ये ले, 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 पटकल दे, बने पोंछ। बने बाबू, कनवा नहीं हे। बने ना? हाँ। अउ कहीं कुछ निकालना हे का? ये काबर भड़कथस जी? आहन ततिक जाले काकरो घर के लइका रहिसे, कुकुर कस के काट डरिस ते, बता। एला निकाल, ओला निकाल, खोलवा लगले, बता। तोरे भलाई बर कहाथन बेटा, सब वो पछीना पछीना हो गे, सब धुर्रा माटी लटक गे, तेकर बर हरे। ते वो का समझाथस ते? अब पहिन ले। पहिन ना दादा, तोर चीज हरे गा। देख रे भाई, सबो बात हो गे। हाँ, हाँ। अउ कहीं पूछना होही ते बता दे। कइसे नोनी? हो गे? हो गे। हो गे ना? देख भाई। हाँ। अब बाबू हमर घर देख के गे, हमर दादा ह गा। हाँ, हाँ। ओकरो मान सम्मान ल रखना हे। हाँ, हाँ। हे नी? हाँ। त महूँ ह कहेंव, अउ मोरो मन में बात हवे, तेला पूछ लेंव, का कथों। अउ का बात रहि गे जी? का बात रहि गे, त बहुत बड़े बात हे भाई। त बता ना भाई, का बात हे, तेला बता। आप मन बने हो? हाँ। ये हालत डोलत हे। या। हाँ। हमर घर ददा बने। हाँ। मोला ईंटा टेका खड़े होय ल पड़थे। हाँ, त? मान लो बिजली अउ मोर बिहाव हो गे। हाँ। हे नी? हाँ, हाँ। त हमर लोग लइका मन। वाह दे। ले। तोर सोचे ला कहिथों ददा। त कइसे नइ कही, दोनों झन वइसने रहो। अरे, ऊपर वाले की देन हे। अइसे नहीं हे कि विकलांग के लोग लइका मन विकलांगे हो जाए। नहीं होय। नहीं होय ददा, वो शारीरिक कोई परेशानी होथे तेकर सेती हरे, अइसे कोई बात नहीं हे। अब बिहाव होके लेगहूँ तेला बस में नहीं बैठा रे। या। जइसे बस में बैठही त पूरा बस ला खदबिद, खदबिद, खदबिद पूरा हला डरही। कंडक्टर कही, "ए, किसको बैठा दिया? इसको डिक्की में भरो," कही, तब कइसे कर? नी कहय ना, हमन बस में गड़ई जाथन ना बाबू। हाँ बेटी, जाथन वो। अउ हमला नहीं, कंडक्टर भैया मन चिन्हथे। तोला कोनो नहीं भुलाय, तोला सबो चिन्ही वो, हालत रबे त। ले भला। नहीं, फटफटी में नहीं बैठ सके मोर सन। बैठथे जी, छोटू पारा जाथे बैठ बैठ के। तब मैं त अइसे अइसे करतेच रहूं। अउ ये ह उलंडते रही, ये हलई डोलई चालू हे, मैं अइसे करते रहूँ, त कहाँ मैं किक ल मारों कि ये मोला मार डारही, बता भला। अउ ले दे किक मारबे करहूँ, तेकर हलई डोलई में काकर घुरुवा में जाके फेंकाय रहबो, बता। तोला गाड़ी चलाय नइ आय? ते फास्ट चलाबे का हो? हमरो कर हे गाड़ी। हाँ, अब बताइस अइसे गाड़ी हे कहिके। अब मान लो, माने वाले का बात हे? हाँ। बर बिहाव होय, दीदी वीदी घर जाय लगथे। काबर नइ जाबे गा? अब दीदी घर चल देन। हाँ। अब दीदी कही, "कस रे, तोला बिहाव करे कथे, बहू कहाँ हे?" तेकर तो बहिरी में भांगड़ा चलत हे। अउ दीदी घर के कोई महटी ह नानचुक होगे, तो हमला ओइलाय बर जेसीबी बलाय लगही से। बाबू, हाँ। मोला तो अइसे लागथे, एकर दीदी मन नहीं, ओ निचट मुसवा बिलम रहत होही। अउ का दाजी, वो अतक महटी नानचुक होही ते वो जेसीबी बोड़ाबे, महटी फोड़े बर। ए, सुन ना गा। हाँ। ए, बइठते उठते कइसने हालते डोलते रथे गा तुम, चिल्लाथे आथे बिरा। ओहो। अब आओ त तू जान कइसने छाला डोलत, चिल्लाथे कि नहीं चिल्लाथे। बइठथा ना, हम पढ़त रहेन नहीं, त फुगड़ी कंपटीशन में पहला आय रहेन ना बाबू। हाँ, ओमे बताओ ना। हाँ, नहीं त एक आध कन बइठथे, उठथे, सुतथे, बइठथे, आराम करथे, नहीं कहाथों। बइठथे उठथे गा। हाँ, हाँ। लेकिन हलई डोलई ल कहिबे ना, हाँ। वो कम नहीं होय। काबर? अरे, अभी त अतना पानी पछीना आथे त। हाँ। जाड़ दिन आन दे डबल हो जाथे। अरे बाप रे। हाँ। अउ फास्ट बढ़ जाथे। हाँ, बने बने आदमी मन कांपे ल धर लेथे दादा। अरे दाई। देख रे भाई। हाँ। सबो बात मोर डहर तय हे। एकरो बोली भाखा ला समझथों धीरे धीरे। सब समझ आ गे। मोला रिश्ता पक्का, काबर माँ बाप के इज्जत ला रखना हे। देख के गे पइसा धरा के हे रे भाई। एक काम करथों। हाँ, हाँ। मैं अभी जात हों महाराज कना। हाँ। महाराज ला बुलात हों, के दिन लगन मंगल हे, सब ला धरा लेथों मैं, है ना? हाँ। मैं आंव का? का थोथना ला आंव का कहत हस ते? काबर जी? जे काम बर आय हों ते काम होबे नइ करे हे, जांव का? सबो चीज ला गोठिया डाले, बता डाले, सब का काम बचे? सबो चीज ला बैठा दे कहिके, मोर सबो चीज ला उतरा डरे। अभी तक एकर थोथना नइ देखे हों, ले बता भला। ओहो। जेला देखे ला आय हों, मोर बेटी अतिक सुंदर, मोर बेटी अतिक कमइया। ते एकर देख लेतेंव तभे घलो बनतिस का? हव का नोनी, अतेक अकन गोठिया डरेन ते पल्लूच ला नइ उठा हस ओ। एक काम कर बेटी, एकन पल्लू सकेल ले, मैं ह एकन पानी पियत हों ना। हाँ, ले ले। भारी सुंदर हे गाँव। मैं बताय रहेंव गणेश। नहीं, ते बता रहे हस। हाँ। वाकई में गाँव भर में एकर से सुंदर कोनो नइ होही। हाँ। फेर एकेच कन एकर हलई डोलई बंद हो जाथे। ओहो, उहीच ला धरे तहूँ जी। ए नानचुक रही त अतिक बड़ पथरा ला धक्का नइ रखे ते सोझ बाय रहतिस। ले। बाबू, हाँ। ए नानचर रहिस होही नहीं, हाँ। त एकर गोड़ म पथरा नइ लग जातिस, एकर दाई ददा मन काबर ईंटा टेकाय लग। ले सुनेस। के रुपया दे रिहिस के मोर ददा गा? हैं? के रुपया दे हे? 500 दे हे। त हमर ददा आय रिहिस हे। हाँ। महूँ आ गेंव। हाँ। 300 ते रख ले, चाय पानी खर्चा होही ते 200 दे, मैं जाहूँ। वाह, वाह, वाह। ए, सबो चीज ला होगे, कहेस कइसे जाहूँ कहिथस जी? त ये बाते बात ले अच्छे त कइसे करबे? अउ कइसे करबे, लइका जात हे गा। अब मिही एके झन एकर बाप, थोड़ा हाँ। बड़े बड़े हे। चल, ठीक हे, हाँ। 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 गोठियाथे कनिक ज्यादा। चल ठीक हे भाई, अब मोला रिश्ता एकदम पक्का। हाँ, हाँ, त हाँ। त मैं जात हों, त ओसने सब लगन मंडप वाले कार्ड छपवा देथों। का वाले? अरे बर बिहाव वाले गा, बुलाथों महाराज ला। हाँ। अउ सब चीज लगिन वगिन धरवा के अपन तोला बिदा कर देथन अपन। त ते मड़वा उड़वा गड़ाहूँ कहिके सोचत होबे। बगैर मड़वा कोन बिहाव करथे जी? हाँ, हाँ, दादा, मैं नइ गड़ा सकों मड़वा उड़वा बाबा। अरे, कइसे? मड़वा मड़वा गड़ाई नइ सकों, मैं सोझ बाय जयमाला शादी करहूँ हार फूल में बस। त काबर गा? पूछ ना बाबू। अरे भैया, सबो चीज, सब बात पक्का हो गे। हाँ। त मड़वा गड़ाए में का तकलीफ हे का? एक झन मोर बेटी हरे, हाँ। बढ़िया मड़वा गड़ाहूँ, चार झन सगा ल बुलाहूँ। हाँ। अउ का तेमे का तकलीफ होत हे? मड़वा गड़ाहूँ कहाथस। हाँ। महूँ मड़वा गड़ाए रहूँ। हाँ। अब का कहते हैं? हाँ। अभी गर्मी हे। हाँ। त अतनी पानी से पीथे कहाथस। अब बर बिहाव सीजन में ठंडा लग जाथे। अउ जइसे मड़वा करइस, अब एकर स्पीड कोई स्पीड बाढ़िस, डारा पाना छवाए रही, बांस लंग ले काकरो ऊपर गिर गे, सगा सोदर आए रही, चपका मसका के मर जाही, त मैं अलहन में पड़ जाहूँ। तेकर ले मैं हा हार फूल वाले शादी करबे, तब तय हे, लेत में जाहूँ बबा। नी गिरन ना, न बाबू, हमर गांव में बिहाव होथे त हमला सब बुलाए लाथे नाचे बर। त तोर नचई ल देख के कोनो आबे नी करत होही, कहाँ ले तो लही अउ। नहीं, अच्छा ते वो कइसे कर, जयमाला शादी हाँ, हाँ, वो मंदिर में से हार जय बोलाथे, वो हार ला चढ़ा डाल देथे नी, अइसने वाले। कइसे करबो नोनी? कइसे करबो कहिथस गा? तिही त कहत रहेस बेटी बिजली, तोर बिहाव होही ना, त मैं बाजा लगाहूँ कहे गा। बाजा ला त लगा दूहूँ वो, वो बर बिहाव होही ना, तन मैं वो बाजा वाले ल बोल दूहूँ, "लेव जी बजाव," अइसे कहिके। एक काम करथन नोनी, आजकल तो यार बड़े बड़े लोग मन हा, बड़े बड़े पइसा वाले मन हा, 50 झन, 60 झन एक संघरा संघरथे, वो का आदर्श विवाह करथे। हाँ। एक के संघरा हार फूल में, वहू बने कहाथे। हम तो गरीब आदमी रे दादा, कहाँ ला ते खर्चा करबो? हाँ, हाँ। ये दे लक्ष्मी माता माड़े हे, उही मेर जाथन, हार फूल में अपन बर बिहाव निपटा देथन। कइसे? तोला जइसे अच्छा लगे बाबू। हाँ, त ले ठीक हे गणेश। हाँ। एक काम करथों, तो मैं हा कइसे घर तीन जाओं कि तोर बाप आप ला खबर भेजों? अउ कहाँ खबर देत रबे? त? अब अतिक दूर आ गे हों नांदगांव ले, राजनांदगांव के कन्हानपुरी ले। हाँ, हाँ। अउ कहाँ घेरी बेरी आत रहूं? दादा ह मोला बहू ल देखेच के आय ल केहे, मैं संउहत धर के ले जाहूं, भारी खुश हो जाही। तेकर ले तुरते अभी हो जाए बिहाव। सीधा बिहाव कर। हाँ, हाँ, हाँ। त मैं एक काम करथों, हाँ, हाँ। मंदिर तीन जात हों, हाँ। हार फूल नरियर वरियर सब ला हाँ, ले जा, जा। अब एकर संगी सहेली हाँ, हाँ, बुला ले, बला के ला फट। ले, ठीक। हाँ। ते वो सगा ल चाय पानी पिया देबे ना? हाँ। हाँ। सब झन ला बुलाबे बाबू। कस बिजली, तोर मोर बिहाव हो जाही वो, तहन ते मोर प्यार से का कहि बुलाबे वो? मैं ना? हाँ। खोरू कहूँ। नी कहूँ। सन्नी का हे वो? ता? मयारू अइसे कथे। हाँ। अब मैं तोर का कहि बुलाहूँ वो? मोला ना? हाँ। बेबी कहिबे। ले भला। जइसे मैं बेबी केहेंव, तोर बंदा मन मोर डंडा म नी ठठा डरही? मोर बंदी मन आही ना अभी। त उही मन डर का चाकू बिछुआ धर के ही मन। आगे तो दादा। ते टेलर हस का वो? ए गई। हाँ। ए मन कोन हे? ए मन हे? हाँ। अब रिश्ता में बहिनी छरेगा। त मैं का कहूँ? अब ते का कहिबे बे? अब बिजली हा, हाँ। तुंहर आँख हाँ, होगे, हाँ। तब वो मन तोर साली हरे। त मैं का कथों? हाँ। ए हालत डोलत हे तेल तुंहरे घर रख, इहाँ मैं अकेले का झन लेग जथों। या। अरे मोर बाप, ए मन पड़ोसी वाले हरे। पड़ोसी वाले? हमर सग्गे घर के ना, मोर सग्गे बेटी ही हरे। वाह, मैं कहा तो पढ़े लिखे वाले हरे बहिनी सब। हालत डोलत तेल मोहिल चुतिया बना धरा से कहा। पड़ोसी घर। हाँ, लाहो नोनी, हार फूल माला, ले दे। ले दे। अरे ठगला तोर भांटो ल दे दे। हाँ, हाँ, ले अब। अब एक काम कर। ओला का देखथस जी? नवा हे, का देखत? हाँ, हाँ, एक काम करथन। हाँ, हाँ। अब मैं हे ना, बढ़िया दुर्गा माता के जय बोलाहूँ। हाँ। ते हा बिजली के गला में हार ला डालबे, बिजली ह तोर नरी में हार ला डालही। ठीक हे? हाँ, हाँ। हाँ, चल। अउ तुमन ताली बजाहू। अउ तुम्हर भाई भी मन ला बोल दे रहा, वो दे सब बइठे हे ते मन ला। हे ना? बजाय बर बोलना बिजली। तुमन बजाहू वा सबो कोई ताली। ले चलो। बोलो दुर्गा मैया की जय। ले चल, हार ला पहिरा। आ बिजली, आओ, आओ। ले, ले। ले, ले, पहिरा ना जा। बाबू गिर गे गा। का होगे वो? बाबू गिरिस हे। बाबू तो चुपचाप खड़े हे, वो गिरे हे। हाँ, ये गिरिस हे। कइसे करथस गणेश? मैं घर में जाहूँ ना, 14-15 ठक इंजेक्शन लगाए लगही मैं। काकरो घर के लइका बला कुकुर गत के कर डरिस बाबा। ए देवारी ह त मना जाही, फागुन तक बिहाव नइ हो सके मोर। मोर ददा, आघू में बेटी खड़े, सीधा सीधा पहिरान हार। आघू में खड़े, लेकिन मोला ढकेल डरिस। ओ। हार ल पहिराइस, मुँह हुमेल डरिस ले। मैं चुप्पे खड़े हँव एके जगह। मैं हालत हँव अइसे। ले पहिरा बाबू ले। रस्सी ला त रस्सी। कइसे करबे? एकर गोड़ हाथ ला बांधहूँ, सोझ बाय रही। बांधे खोदी त कब के बांध डालथों, नइ बने ओसन। नइ बने। ले, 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 सोझ बाय बिजली, आवा। ले, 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 ले। ओइसे रे बाबा, मैं एसो फागुन मना जाही फेर बिहाव नइ। या। ओए, या। ये दे, हो गे। एला अब भारी खुशी हो गेंव। एला भुला गे रहूं बाबू। पहिरा ना वो, तब तो बिहाव होही। तोला पहिरा ली, तहूँ पहिरा ओला। ले, आ। अब मैं खुशी के मारे नी, फकाटा फोड़हूँ कहत रहूं ये। बाद में फोड़बे हार पहिराही त। ए, तुमन फोड़हू, अइसे बाजी त। बाजा वाले दिन ढील दे दे। अच्छा, अच्छा। हाँ, दे दे मला। हाँ। आ, ले, ले। बछरू, आ, आ। ले निहर जा, निहर जा। ले आ, ले। हाँ। ले आ। हो गे? ई पसंद हे, देख तोर बेटी, दे, ले जा, ले जा, ई लो। ले पहिना गे, ले बता भला। टोपी छेंकत रहिस बाबू। त ओइसने नइ कहा टोपी ल हेर कहिके। ले। ले निकाल दिस बेटी, अब पहिरा। दे। ए गणेश, तहूँ एक कने मदद करन लग देना गा, ले। ले आ। एकर कसरत के सेती महूँ ल एकदम थोड़ा फिटनेस बढ़ान दे। हाँ, ले, ले, ले। हाँ। ले वो, ले, ले। ले चल। ले पहिरा, पहिरा। ताली बजा लिया। ओए रे बाबा। छोड़ेंगे न हम तेरा साथ ओ साथी, मरते दम तक। छोड़ेंगे न हम तेरा साथ ओ साथी, मरते दम तक। मरते दम तक। अगले जन्म तक। अगले जन्म नहीं। सात जन्म तक। सात जन्म नहीं, जन्म जन्म तक छोड़ेंगे न हम तेरा साथ ओ साथी, मरते दम तक छोड़ेंगे ना हम तेरा साथ ओ साथी, मरते दम तक। हे माँ, थाना तोर भांटो गिर गे। यहाँ का नचइया दूल्हा के गा? हैं? यहाँ का नचइया? बाज गे मैं, हाँ। शेर धुन में नाग बन गे रे, का जना डस दे रहिस हो। ओहो। पहली बार शादी होय त नाचबो नहीं जी। ले रे दादा, नाच डाले सब। त मैं का कहत हूँ? हाँ, हाँ। दादा देखत होही, बहू चला देखे ल गई के। हाँ। अब मैं सोझ बाय बिहाव करके जात हूँ। त वहू भड़के झन, तेकर ले बिदा के काम ला फटफट करो। हाँ, हाँ, हाँ। है नी? हाँ, हाँ। हाँ, हाँ। ए नोनी, ओ ये ला, ओला। दे तोर भांटो ल दे। वाह। भारी मया करथे सारी मन ह। ठंडा लगत होही कहिके ओढ़े बर दे, चल रे बाबा। मस्त लगिस ओढ़े में, ठंडा नइ लगत हे। या। का गुथा हे मेर बाबा, चमकत घलो हे। ए गणेश, आय। वो का हरे ते में? हमर सारी मन दे ओढ़े बर। तोर बर नी दे हे मोर बाप। ता? अरे एला ओढ़ा ना, एकर मुड़ ला ढांक ना गा। एकर बर दे। एकर बर दे हे। अपने ओढ़ के बइठत हे। भारी मया करथे, ठंडा लगत होही। ले ओला ओढ़ा। मुड़ी ल ढांक ओकर पूरा। ये दे। ले नोनी, पिन उन लगा दो ना। एती ना। हाँ, हाँ। ये दे गणेश, बिना दाई के लइका हरे, अलवा जलवा पाले पोसे हों बेटा, कहीं कुछ एकर से भूल चूक होही, ओला माफी देबे। अउ ये आज माता लक्ष्मी ला हम साक्षी मान के तुंहर मन के बर बिहाव कर देहन। बढ़िया बेटा, कुशल मंगल से घर परिवार में रहना, कोई प्रकार के दुख तकलीफ वाले बात होही त अपन अपन में समझौता कर लेना, झगड़ा लड़ाई मत होना, है ना? जा बेटी, जा तोर संगी सहेली सन मिले ना, खुशी रहो, खुशी रहो। हाँ। ए गणेश, ते काबर रोथस जी? मैं कोनो रोथे न तेकर रोवई नइ देख सकों, मोर ले सहन नइ होय। देख बेटा, ओ अभागिन बपरी ह, हाँ। बर बिहाव होइस हे, हाँ। अउ अपन ए ददा के अंगना छोड़ के जात हे जी, अपन संगी सहेली छोड़ के जात हे, तब रोवत हे। तोर रोना से शोभा नइ देवय गा, नइ दे अइसन मत रो। छोड़ के जात हे कहिके रोवत हे। हाँ, हाँ। तेकर ले मैं इहिंचे रुक जाऊँ का? एक तो नानचुक ए दे हमर झोपड़ी हवे। हाँ। अलवा जलवा बाप बेटी रहत हन, अब ते ह रहूं कहिथस त हमन कइसे करबो? हाँ। एक काम कर। हाँ। ते अभी घर जा। हाँ। अउ महीना 15 में एक आध दो चार दिन बर आ जाबे जी घूमे बर। अच्छा, दू चार दिन बर? हाँ, हाँ। नइ रों ना? नहीं, नहीं रों, हाँ, नहीं रों। अच्छा, अच्छा, ठीक है। हाँ, हाँ, नहीं रों। हाँ, हाँ। बर तरी खड़े हे बरतिया, बर तरी खड़े हे बरतिया, फिलिम तरी खड़े हे कहाँ। अइसन सैया निर्मोहिया, अइसन सैया निर्मोहिया कि चलो चलो कहते बरा, कि चलो चलो कहते बरा। नी रोय बेटी, चुप रहो। ये तो संसार के नियम हरे बेटी। बेटी जात मन एक दिन अपन दाई ददा के अंगना ला छोड़ के जाए लगथे। नी रोय नोनी, नी रोय। ये संसार में कहे गे बेटी, बेटी जात मन तो तुमन बेटा जात मन तो भाग्य ल मिलथे नोनी, लेकिन बेटी जात मन तो सौभाग्य ल मिलथे वो। अउ मैं वो सौभाग्यशाली बाप हरों, जे आज तोर कन्यादान करे हों नोनी। नहीं रोय, नहीं रोय बेटी, चुप रह, चुप रह। बाबू। नहीं रोय वो। विधि के यही विधान ये नोनी, बेटी पराया धन ये वो। ओ जग के रीति सदा चलत हे, इही मया बंधन ये ओ। पहुना होगे वो बेटी, सगा होगे। पहुना होगे वो बेटी, सगा होगे। पहुना होगे वो बेटी, सगा होगे। पहुना होगे वो बहिनी, सगा होगे। छोड़ के अब चल देबो बेटी, छोड़ के अब चल देबो बेटी, छूटत हे परान ये बेटी वो, आज ले होगे तैं बीरान। दुलारिन वो, आज ले होगे तैं बीरान। पहुना होगे वो बेटी, सगा होगे। पहुना होगे वो बहिनी, सगा होगे। देख नोनी, नइ रो, नइ रो बिजली। मोला सगा बना दिए बाबू। अरे जइसे तैं अपन दाई ददा कर रहे, ओसने जाबे जी। बाप दाई असन तो सास ससुर मिलही नोनी। भाई बहिनी असन ननद देवर वो। मोर एक बात ला गांठ बांध के याद रखबे बेटी। ओ घर में जात हस, मर जाबे, लेकिन जिंदा ओ घर ले बहिरी मत निकलबे वो। अपन बाप के लाज बचा लेबे। छूट गे दाई ददा के अंगना, जाए बर हे परदेस वो बेटी, जाए बर हे परदेस। छूट गे दाई ददा के अंगना, जाए बर हे परदेस वो बेटी, जाए बर हे परदेस। छूटत हे संगी संगवारी, छूटत हे संगी संगवारी, जाबे अकेला तैं पर दुआरी, छूटत हे संगी संगवारी। छूट गे पन के नता पन के, छूट गे पन के नता पन के, बिदाई के ठेस। छूट गे दाई ददा के अंगना, जाए बर हे परदेस वो बेटी, जाए बर हे परदेस।